दान काण्ड। उखे फुसतिमारनिया काय् बेसन्तरया साप हे छाःगु खँ न्यंके छ्वत। थ्व खँ न्यनाः बेसन्तरया छु यानाच्वन थें धइगु मनय् लुयाः गुप्त भेषं बेसन्तरया ख्वपि वनाः खापा ल्यूने सुलाः काय् व भौ निम्हय्सिया खँ ल्हानाच्वंगु नुगलं थामय् याये मफयाः अनसं सुकु सुकु ख्वयाः थथिमथि लुइकल। धिक्कार खः जिगु जीवन। थुजःम्ह निर्दोषी बेसन्तरयात पितिंकाः स्वयाच्वनेगु सिबय् विष नयाः पर्वतं क्वब्वानाः अथवा यख्खानाः सिनावनेगु उत्तम। याचकतय्त चित्त बुझय् जुइक दान बीम्ह निर्लोभीम्ह, अनेक जुजुखलःतय्सं सत्कार याकाच्वंम्ह कीर्तिवान जि पुत्र बेसन्तरयात छाय् नागरिकतय्सं पितिनात्यंगु ल्या? मांबौपिनि सेवा तल यानाच्वंम्ह, थकालिपिन्त आदर यानातइम्ह, ज्ञानीवर्गपिनि व प्रजागणपिनि हित याइम्ह जि पुता बेसन्तरयात छाय् नागरिकतय्सं पितिना छ्वयेत्यंगु ल्या? थुगु प्रकारं नुगः मछिंकाः विलाप यानाः फुसति देवीं थः काय् बेसन्तर व भम्चा मय्जु मद्दियात धैर्य बियाः जुजुथाय् वनाः थथे प्रार्थना यात। भो महाराज, यदि छलपोलं शिवि नगरय् च्वंपिनि खँ न्यनाः जि पुता बेसन्तरयात पितिना छ्वत धाःसा कस्ति मरुगु हाप्वः थें, फल कुतुं वंगु सिमा थें, लः मरुगु पुखुलिइ हंसराज थें, बेसन्तर नापं जन्म जूपिं 60,000 राजकर्मचारीपिं व सैन्यत मदयाः छलपोलया राज्य शून्य जुइ, नाश जुइ, खिउँसे च्वनी, झिजांमिजां दनी। अकिं शिवि नगरय् च्वंपिनि खँ न्यना बिज्याये मते। महारानीया अनेक प्रकारया प्रार्थना न्यनाः सञ्जय जुजुं थथे आज्ञा दय्का बिज्यात। भो रानी फुसति देवी, जितः थःम्ह पुत्र बेसन्तर मयःगु मखु, राज्य स्वयाः नं जितः थःम्ह पुत्र अप्वः यः। अथे जूसां भो रानी, झीपिं जुजु धइपिं नागरिकतय् सम्मतिं जुयाच्वनापिं खः। अकिं न्हापा न्हापांनिसें चले जुया वयाच्वंगु शिवि राज्यया ध्वाँयात व शिवि राज्यया नागरिकपिनि खँयात गौरव व सम्मान तसें थःगु कर्तव्य व धर्म नं पालन यासें थौं जिं थःत अतिकं यःम्ह पुत्र बेसन्तरयात नं पितिना छ्वये त्यना। छुं कथं हे जिं नागरिकतय्त असन्तोष याके मफु। प्रजागणतय्त सन्तोष यायेगु व इमि चित्त बुझय् जुइक ज्या यायेगु हे झीगु धर्म खः। जुजु धइपिन्सं प्रजापिनि खँ अप्वः ध्यान तयेमाः। योग्य अयोग्य ब्याक्क इमिसं हे ठहरय् याइ। धर्म व अधर्म नं इमिसं सीका काइ। थ्व खँ न्यनाः महारानी अतिकं विलाप यात। महारानीया विलाप सः तायाः सञ्जय जुजुया राजभवनय् च्वंपिं दक्व मिसा मिजंत ह्वाँय् ह्वाँय् खल। ख्वयाहःगु सः तायाः बेसन्तर जुजुया राजभवनय् च्वंपिं मनूत नं मख्वःसे च्वने मफुत। थुकथं निगुलिं राजभवनय् च्वंपिं द्वलंद्वः मिजं मिसात ख्वयाहल। उलिमछि मनूत मध्ये छम्ह हे मख्वःसे च्वने फुगु मखुत। चा फःफुले धुंसेंलि सुथ न्हापां सुगन्ध लखं म्वःल्हुयाः बेसन्तर जुजु दान ब्यू वनेत तयार जुया बिज्यात। दानशालाय् च्वंपिन्सं दानशालाय् 700 दान तयार जुल धकाः बेसन्तरयात निवेदन यात। वसपोल अन वनाः फ्वं वःपिं सकसितं बडो आदर सम्मान यानाः धाधाम्हय्सित धाधागु वस्तु दान बिल। कर्मचारीतय्त फ्वं वःपिनि नुगलय् स्याका छ्वये मते धकाः अनेक प्रकारया वस्तु दान बिया बिज्यात। थ्व छता ला दानशालाय् मदु धकाः धाये म्वायेक दान बिल। उखे निगुलिं राजदरबारय् रुवावास जुयाच्वन। थुखे याचक फगित सकलें दान काकां हरे, बेसन्तर थौं जेतुतर नगरं पिहां वन धायेवं झीत सुनां थथे दान बी धकाः हालाच्वन। गुलिं नागरिकत अहो, थ्व बेसन्तर गज्याःम्ह ल्या, दान बिल धकाः नगरं पितिना छ्वइगु जुलं नं दान बीगु मत्वःतू, धन्य बेसन्तर। सु चण्डालं यानाः थपाय्सकं भिंम्ह बेसन्तरयात पितिना छ्वयेगु ग्वसाः ग्वःगु जुइ धकाः हालाच्वन। बेसन्तर पिहां वनिन धइगु समाचार फैले जुइवं मिखां ख्वबि पिमकासे च्वने फुपिं सुं मन्त। पशुपंक्षी समेत सिमाय् च्वनाः झुलय् झुलय् जुयाच्वन। गुलिं फगिंतय्सं दान दिं काये सिधय्काः थथे धाल, हरे, आः झीसं सुइके दान फ्वनेगु? थुज्याःगु प्रकारं मन लुधंक धइधइगु वस्तु दान बीम्ह महापुरुष आः गन काः वनेगु? थ्व इलय् भूमिकम्प जुल। बोधिसत्वं दान बिया च्वंक च्वंक हे सन्ध्याकाः जुल। बहनी जुसेंलि छाय्पाःतःगु रथय् च्वनाः बोधिसत्व राजभवनय् लिहां बिज्यात। अले बोधिसत्व थौं लिपा कन्हय् जक वने धकाः मांबौपिन्थाय् वन। बेसन्तर वनेवं मद्दी रानीं नं जि नं माजु बाजुपिनि अनुमति कयाः तये माल धकाः बेसन्तर नापं तुं सञ्जय जुजुया राजभवनय् वन। दरबारय् थ्यनेवं बेसन्तरं अबुम्हय्सित थथे निवेदन यात। भ्व अबुजु, आः जि छलपोलया आज्ञा पालन यासें नागरिकपिनि खँ न्यनाः जंगलय् वने। अन जि माःगु दुःखकष्ट फयाः फक्व पुण्यकर्म यानाच्वने। छःपिं जुलसां थ्व विषयय् बासनास च्वनाः माःगु ज्या याना बिज्याहुँ। अबुम्हय्सित थथे धयाः बोधिसत्व मांम्हय्सिथाय् वनाः प्रव्रजित जुइगु अनुमति फ्वंसें मांम्हय्सिके थथे निवेदन यात। भ्व माता, जिं थःगु देशय् च्वंपिं प्रजापिन्त पीडा बिल। अतएव जि जंगलय् वने। जितः प्रव्रजित जुइत वचन बिया बिज्याहुँ। शिवि देशय् च्वंपिनि वचन न्यनाः जि जंगल सवाः याः वने। अन परे जुइगु दुःखकष्ट सह यायेत जि तयार जुयाच्वना। जंगलय् च्वनाः जिं फक्व पुण्य याये, छलपोलपिं थन च्वनाः माःगु ज्या याना बिज्याहुँ। काय् बेसन्तरया खँ न्यनाः फुसति देवीं थथे धया बिज्यात, भो पुता, छंगु प्रव्रज्या साफल्य जुइमा। आः छ जंगलय् वनीम्ह जुइ धुंकल, छंगु मनोरथ पूर्ण जुइमा। तर थ्व मद्दी देवी छुं दुःखकष्ट मस्यूम्ह, हानं म्ह नं बमलाःम्ह जंगलय् वनाः गथे च्वनी? अतएव मद्दी देवी छम्ह थः काय् म्ह्याय्‌पिं नाप थन हे च्वंसां ज्यू। बेसन्तरं धाल, भो माताजु, जिं सुइत करं क्यंकाः जंगलय् यंकेगु इच्छा यानागु मदु। न जिं सुं दासीतय्‌त हे मयय्‌कं गनं ब्वना यंके। अतएव मद्दीयात जिगुपाखें छुं कर काप मदु। वइ न्ह्याःसा वइ, म्हन्ह्याःसा च्वनी। थुकी जितः छुं मदु, न जिगु छुं प्रतिबन्ध हे दु। बेसन्तरया खँ न्यनाः जुजुं मद्दी रानीयात थथे धाल, भो मद्दी, छ जंगलय् वने मते। थनसं च्वनाः बांलाःगु पुनाः साःगु नयाः काय् म्ह्याय्‌पिं निम्हय्‌सितं बिचाः यानाः सुखपूर्वकं च्व। जंगलय् वनाः म्वाःगु दुःख भोग याः जुइ मते। मचातय् नं साप दुःख जुइ, कष्ट जुइ। जंगलय् जीवजन्तु इत्यादिया भय नं यक्व दु। मद्दी रानीं धाल, भो बाजु, जितः ला थः स्वामी बाहेक मेगु सुख छुं माःगु मदु। थः भाःत नाप च्वनाः न्ह्याथें जाःगु दुःख कष्ट जूसां जितः सुख हे खः। भाःतयात जक वनय् छ्वयाः जि जक थन च्वनाच्वनीगु छलपोलपिन्त बांमलाः। हानं थथे यानाच्वनीगु जिगु धर्म नं मखु, अतएव जितः गना बिज्याये मते। छःपिन्सं जंगलय् अनेक भय दु धकाः धया बिज्यात, तर जि व भय खनाः छप्ति नं मग्याः। संसारय् स्त्री जातिपिन्त भाःत मदय्‌का च्वनीगु थें ज्याःगु दुःख कष्ट तथा भय मेगु छु दइ? अतएव जितः न्ह्यागु हे जूसां जि ला जंगलय् वने। लः मदुगु खुसियात नांघां धाइ, भाःत मदुम्ह मिसाया 10म्ह दाजुकिजापिं दुसां वइत नं नांघां हे धाइ। गुम्ह मिसां भाःतयात दुःख जुइबलय् थःम्हं नं दुःख अनुभव याइ, हानं सुख जुइबलय् सुख अनुभव याइ, उजाःम्ह मिसायात देवतापिन्सं नं प्रशंसा याइ। थः भाःतयात दुःख जुइकाः थःगु जक सुख मालीम्ह मिसाया नुगः गज्याःगु जुइ? अतएव बाजु, जितः न्ह्याथे जूसां न्ह्यागु दुःख जूसां जिया निंतिं थः भाःत त्वःता च्वने मखु। अनन्त धन बी धाःसां जि जा मवंसें त्वःते मखु। भौमय्‌जु मद्दी देवीया खँ न्यनाः सञ्जय जुजुं थथे धया बिज्यात, म्वाःल अय्‌जूसा, थ्व जालीकुमार व कृष्णाजिनी निम्हय्‌सित थनसं त्वःता थकि। मद्दी देवीं धाल, भो महाराज, जि प्रिय मचातय्‌त त्वःताः ला जि घौ पलख हे च्वने फुगु मखु। थुमित अन जंगलय् छुं तकलिफ जुइ मखु। बरु थुपिं अन जंगलय् आनन्दपूर्वक म्हिताच्वनी। थुपिं निम्ह मचात जंगलय् दइबलय् जिमित नं न्ह्याइपुसे व आनन्द जुइ। सञ्जय जुजुं धाल, भो मद्दी, राजदरबारय् च्वनाः गज्याःगु गज्याःगु भिंगु पुलांगु जाकिया जा नयाच्वंपिं मस्त जंगलय् फलफूल व कन्दमूल नयाः गथे च्वनी? राजदरबारय् लाछिं मलाछिं नयाच्वंपिं बालकत जंगलय् वनाः गय् च्वनी? रेशम तथा सिल्क आदि नायुगु वस्त्रं पुनाच्वंपिं मस्त जंगलय् केरामाया वस्त्र पुनाः गथे च्वनी? न्ह्याथाय् वनेमाःसां रथ वाहनय् च्वना जुयाच्वंपिं मस्तय्‌त जंगलय् लाकां हे मदय्‌क खालि तुतिं जुइमालीबलय् इमित गुलि कष्ट जुइ। थज्याःगु राजभवनया श्रीशयनय् द्यनाच्वंपिं मस्त अन जंगलय् सिमा क्वय् बँय् गथे द्यनी? गुज्याःगु गुज्याःगु अत्तर आदि बुलाः बांलाका च्वनेमाःपिं मस्त अन जंगलय् धुलं जक गय्‌काः गथे च्वनी? थुलि जक मखु, जंगलय् च्वंपिं ध्वं, चल्ला, भालु तथा किसितय् भय दु, हानं कीट पतंगतय्‌सं न्याइगु भय दु। अतएव थ्व मस्तय्‌त थनसं त्वःता थकि। बेसन्तरपिं राजभवनय् थः मांबौपिं नाप खँ ल्हाना च्वंच्वं हे चा कतय् जुल। द्यः तुइल, निभाः लुयावल। कर्मचारीतय्‌सं सरकारया आज्ञा बमोजिम अतिकं बांलाःपिं तथा बल्लाःपिं सल प्यम्ह तयातःगु रथ राजभवनया न्ह्यःने तये हल। मद्दी देवीं थः माजु बाजुपिन्त, भो महाराज, शोक याना बिज्याये मते, दुःखताया बिज्याये मते। जिमित गथे जुल अथे हे थ्व मस्तय्‌त नं जुइ, थुके छुं हे धन्दा कया बिज्याये म्वाः धयाः थः स्वामी बेसन्तर स्वयाः न्हापालाक दास दासी सकसिकें बिदा कयाः प्रिय पुत्र पुत्रीपिं निम्हं ब्वनाः रथय् च्वं वन। मद्दी रानी रथय् च्वने धुसेंलि महासत्व नं मां ब्वापिनि चरणय् भ्वखु पुयाः स्वचाकः चाःहुलाः राजदरबारय् च्वंपिं मनूत सकसितं आशीर्वाद बियाः न्ह्यःने नापलाक्वसित थःके दुगु वस्तु दान बियाः राजभवनं पिहां बिज्यानाः रथय् च्वना बिज्यात। रथय् च्वने धुसेंलि थःत नापलाये धकाः पटांगिरिइ मुनाच्वंपिं राजभारदार सहित प्रजागणतय्‌के नं बिदा कयाः रथ पिने न्ह्याकाः पिने मुनाच्वंपिं प्रजागण सकसिके नं बिदा कयाः सुखी जुइमा, आनन्द जुइमा, आः जिपिं वनेत्यल धकाः आशीर्वाद बियाः रथ न्ह्याका बिज्यात। थुगु प्रकारं महासत्व सकल प्रजापिन्त दान बियाः कुशल कर्म यानाः जीवन कल्याण जुइगु ज्या यानाच्वँ धकाः धैर्य बियाः बिदा कयाः जंगल स्वया बिज्यात। थ्व इलय् वसपोलया माता फुसती देवी महारानीं जि काय्‌या ज्या हे दान बीगु, अतएव इच्छा पूर्ण जुइक दान थब्यु धकाः न्हय्‌गू रत्न जाय्‌क दुगु न्हय्‌गः गादा वसपोलया जवंखवं छ्वयाबिल। बेसन्तरं थःगु म्हय् च्वंगु आभरण आदि दान बियाः सकसितं आशीर्वाद बियाः 18 क्वः तक फ्वं वःपिन्त याचकतय्‌त दान बिया बिज्यात। रथय् च्वंगु सारा धन सम्पत्ति, हेरा मोती, जवाहरात सुचुक दान बिया बिज्यात। थुकथं दान बियाः रथय् च्वनाः जंगल स्वयाः बिज्यानाः नगरं पिने थ्यंसेंलि महासत्वया मनय् थः मां ब्वापिं च्वनाच्वंगु थाय् छकः स्वये मास्ति वल। थुबलय् देवतापिनि प्रभावं वसपोलया रथ किच्छि भूमि तज्यानाः भूमि चाःहिलाः नगरपाखे रथ स्वयाच्वन। बोधिसत्वं थः मां बौपिनिगु गुण लुमंकाः इपिं च्वनीगु राजदरबारय् स्वत। थुगु बखतय् नं वसपोलया करुणाया प्रभावं भूमि कम्प जुल। थःम्हं स्वये धुंकाः मद्दी देवीयात नं मां ब्वापिनिगु छेँय् छकः क्यनीगु मतिइ तयाः वसपोलयात थथे धया बिज्यात। प्रिय मद्दी, स्वसा, झी शिवि राज्यया जुजु, झी पुज्य औपिनि रमणीय राजभवन गुलि बांलाः। अले महासत्वं थःत त्वःतावंपिं थः पासापिं, मन्त्रीमण्डलपिं तथा 6000 सैन्यत व मेपिं लाभा लस्करतय्त अनं तुं बिदा बियाः लित छ्वयाः मद्दी देवीयात, प्रिय मद्दी, छं लिफः स्वयाच्वँ, सुं ब्राह्मण आदि याचकत वल धाःसा जितः कँ, रथ न्ह्याके धयाः स्वयं बेसन्तरं रथ न्ह्याका बिज्यात। थुगु प्रकारं बेसन्तर थः परिवार किच्छि रथय् च्वनाः वनान्तरपाखे रथ न्ह्याका बिज्यानाच्वंबलय् बेसन्तरं सप्त सत्तिक दान बिल धाःगु न्यनाः दान काये धकाः वःपिं प्यम्ह ब्रमूत उगु दानय् लाका वये मफयाः नगरय् च्वंपिन्सं बेसन्तर रथय् च्वनाः जंगलय् वने धुंकल धाःगु न्यनाः मेगु छुं फ्वने मफुसां रथय् च्वंपिं सल जूसां फ्वना हये धइगु मतिइ तयाः व ब्रमूत हथाय् पथासं चां चां ब्वां वन। ल्यूने स्वयाः वयाच्वंम्ह मारने हथाय् पथाय् चायाः ब्वाँय् वयाच्वंपिं ब्रमूत खनाः थः स्वामी बेसन्तरयात, प्राणनाथ, ल्यूने सुं याचकत ब्वाँय् वयाच्वं थें च्वं धकाः सादर निवेदन यात। महासत्वं रथ दिका बिज्यात। ब्रमूत न्ह्यःने थ्यंकः वल। छाय् ब्वाँय् वयागु धकाः बेसन्तरं न्यंसेंलि इमिसं दान काये धकाः वयागु, तर छलपोल जंगलय् बिज्यात धाःगु न्यनाः थथे ब्वाँय् वयागु धकाः धाल। बोधिसत्वं इमिके, अय्सा छिमित छु माल ले धकाः न्यंसेंलि इमिसं, आः मेगु छु फ्वने, थ्व सल प्यम्ह बिया बिज्याःसा उत्तम जुइ धकाः धाल। बोधिसत्वं खुसि साथ सल प्यम्ह लिकया बिल। आश्चर्य खँ थ्व कि सल प्यम्ह रथं लिकया बीवं रथया धुर बँय् जू मवंसे आकाशय् तुं च्वनाच्वन। ब्रमूत सल ज्वनाः वने धुसेंलि प्यम्ह देवपुत्रपिं ह्याउँसे च्वंपिं चल्लाया भेष कयाः रथय् च्वं वयाः रथ न्ह्याका यंकल। बेसन्तरं इपिं देवपुत्रपिं जुइ धकाः सीका बिज्यात। थुगु प्रकारं वनाच्वंबलय् लँय् बिचय् हानं छथाय् अथे हे याचकत वयाः वसपोलयाके रथ दान फ्वन। वसपोलं तुरुन्त मद्दी देवी सहित काय् म्ह्याय्‌पिन्त रथं क्वकयाः याचकतय्त सादरपूर्वक रथ दान बिल। रथ दान बीमात्रं रथय् च्वंपिं देवपुत्रपिं अन्तर्धान जुयावन। अकिं धाःगु, हे भिक्षुपिं, उगु बखतय् बेसन्तरयाके रथ दान काः वल, बेसन्तरं रथ दान बिल। उगु बखतय् बेसन्तरया मनय् भतिचा हे दुःख मनाउ मजू। थुलि जुसेंलि बेसन्तरं मद्दी रानीयात धैर्य यानाः, भ्व मद्दी, आः झीपिं जंगलया प्राकृतिक सौन्दर्य स्वयाः थ्व मचात निम्हं लुकुं छिनाः न्यासि वने धयाः मद्दीयात चिकिधिकःम्ह कृष्णाजिनी लुकु छिंके बियाः स्वयं थःम्हं जालि कुमारीत लुकुं छिनाः निम्हं थीथी प्रेम खँ व सुख दुःखया खँ ल्हाल्हां लँ वंगु मचाय्क न्यासि बिज्यात। अकिं थथे धाःगु। राजकुमारं राजकुमारीत लुकुं छिनाः, राजकुमारीं राजकुमारयात लुकुं छिनाः निम्हं थीथी सुख दुःखया खँ ल्हाल्हां प्रसन्नतापूर्वक वन। बेसन्तर जातकया दान काण्ड थनसं क्वचाल। कन्हय् वन काण्ड न्यना बिज्याहुँ।